जय जोहार, मैं हूं नवीन अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 के खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर। दिन भर के जबर खबर में हमन बात करथन छत्तीसगढ़ के वो बड़े खबर जो आज दिन भर सुर्खी में बने रहिस हे। तो सबसे पहली बात करबो कोरोना के जो बहुप्रतीक्षित बूस्टर डोज के। बता देन कि छत्तीसगढ़ में आज से लोगन मन ला बूस्टर डोज लगना शुरू हो गए हे। टीका के खुराक बीमार बुजुर्ग मन ला, स्वास्थ्यकर्मी मन ला अउ फ्रंट लाइन वर्कर मन ला लगाए जाए ला शुरू कर दिए गए हे। प्रदेश में कोरोना टीका के बूस्टर डोज संचालित केंद्र में ही लगाए जावत हे। एकर बर अलग से पंजीयन कराए के कोनो प्रकार के भी जरूरत नहीं है। सुविधा बर ऑनलाइन टाइम स्लॉट बुक कराए जा सकत हे। केंद्र में पहुंचे बर पहली पंजीयन के समय पहली रजिस्टर कराए मोबाइल नंबर अउ पहचान पत्र जरूरी हे। ओकरे आधार म प्रक्रिया ह आगू बढ़ाए जाही। ए चरण के तहत एक अतिरिक्त डोज देहे जाही। एकर बर 16 लाख से अधिक अइसन बुजुर्ग सियान मन ला अनुमानित हे, जो छत्तीसगढ़ म अनुमानित हे, जेन गंभीर बीमारी से जूझत हे। एकरे संगे संग 3,40,000 के लगभग स्वास्थ्यकर्मी अउ 3,20,000 के करीब फ्रंट लाइन वर्कर ला भी कोरोना टीका के ये जो बूस्टर डोज हे, वो लगाना शुरू हो गए हे। तो बहुप्रतीक्षित बूस्टर डोज छत्तीसगढ़ में लगना शुरू हो गए हे। बीमार बुजुर्ग सियान मन ला डोज लगाना के काम आज बिहनिया 10:30 बजे ले शुरू हो गए हे। बता दिन कि अइसन जम्मो लोगन जेकर दूसर डोज लग चुके हे, ओकर 9 महीना बाद एक खुराक के पात्र होही। मतलब दूसर डोज के 9 महीना के बाद ही जो बूस्टर डोज हे, ओकर खुराक लगाए के पात्र होही लोगन मन। अइसन लोगन ला प्रिकॉशन डोज के रूप में एक अतिरिक्त खुराक लगाए जावत हे। बता दिन कि आज जिला के 37 सरकारी कार्यालय के म बिहनिया 10:30 बजे ले टीकाकरण शुरू हो गइस। जैसे केंद्र हे कमिश्नर कार्यालय, कलेक्ट्रेट कार्यालय, पुलिस अधीक्षक कार्यालय, जिला पंचायत कार्यालय, नगर निगम, संयुक्त संचालक स्वास्थ्य सेवा जैसे कार्यालय म एक टीकाकरण शुरू हो गए हे। तो छत्तीसगढ़ में जो बहुप्रतीक्षित बूस्टर डोज के मांग भी करे जात रहिस हे बहुत दिन ले, वो लगना शुरू हो गए हे। सबले पहली जो सियान हे, जो बीमार हे लोगन हे, उमन ला लगाए जाही, स्वास्थ्यकर्मी मन ला लगाए जावत हे अउ फ्रंट लाइन वर्कर्स मन ला भी लगाना आज से शुरू हो गए हे। तो जैसे जैसे प्रदेश में कोरोना बढ़त हे, उसने ही चिंता बढ़े लागत हे। बता दिन कि आज दुर्ग में एक ऐसे मामला